प्रदेश के मुखिया भूपेश बघेल संग कांग्रेस सुप्रीमो सोनिया गांधी फोन म करिस वार्ता। कोरोना के बाढ़त संक्रमण अउ ओमिक्रॉन ले बचाव बर करे गए तियारी के लिहिस जानकारी। रायपुर म दुर्घटना मुक्त कराए बर लोगन म जागरूकता लाए रायपुर पुलिस चलाइस सुनो रायपुर अभियान। ए दौरान यातायात पुलिस शहर के 31 चौक म वाहन चालक मन ल यातायात नियम संबंधी सड़क सुरक्षा संकल्प पत्र भरवा के नियम के पालन के करिस अपील। प्रदेश के सुकमा पुलिस बर 2022 के पहिली दिन रहिस खास। जिला म एक इनामी समेत 44 माओवादी मन नवा साल के पहिली दिन हिंसा के रास्ता ल छोड़ जवान मन ल दिहिस हथियार। आत्मसमर्पण करइया म नौ महिला माओवादी हे शामिल। खैरागढ़ के दिवंगत राजा देवव्रत सिंह के संपत्ति ल लेके विवाद म लइका अउ दूसर पत्नी के बीच लगातार विवाद बाढ़त के चलत प्रशासन ह लिहिस सख्त फैसला। प्रशासन ह खैरागढ़ स्थित कमल विलास पैलेस ल करिस सील। भिलाई म नवा साल के पार्टी म होए विवाद म युवक ऊपर धारदार हथियार से होइस हमला। अस्पताल म डॉक्टरी जांच के बाद युवक ल कर दिए गइस मृत घोषित। परिजन मन इलाज म लापरवाही बरते के आरोप लगात हुए अस्पताल म करिस तोड़फोड़। जगदलपुर म कोरोना के संक्रमण बाढ़त देख प्रशासन करत हे अपन तरफ ले संक्रमण रोके के पूरा प्रयास। नगर म बनाए गइस दू कंटेनमेंट जोन, बैरिकेड लगा के इलाका ल कर दिए गए सील। बिलासपुर म नवा साल के पहिली दिन मिलिस 58 लोगन कोरोना पॉजिटिव। संक्रमित म पूर्व मंत्री के पत्नी, बेटा, डॉक्टर दंपत्ति, पार्षद पति अउ कैदी भी हे शामिल। नवा मरीज के संग पाछू 5 दिन म कोरोना संक्रमित के संख्या पहुंचिस 158। प्रदेश भर म अउ गिरने वाला हे मौसम के पारा। 3 से 4 डिग्री तक पारा गिरे ले अउ बाढ़ही जाड़, मौसम विभाग जारी करिस चेतावनी। प्रदेश म किशोर मन के वैक्सीनेशन बर रजिस्ट्रेशन होइस शुरू। 15 से 18 बछर तक के किशोर मन कोविन ऐप म जाके करा सकही रजिस्ट्रेशन। सोमवार ले शुरू होही टीकाकरण। बिलासपुर ल पहिली ही खेप म मिलिस 15,000 डोज। जशपुर जिला के बगीचा थाना अंतर्गत एक किराना व्यापारी ह 40 वर्षीय महिला के संग करिस दुष्कर्म। घटना ल अंजाम दिए के बाद आरोपी होइस फरार। पीड़िता ह आरोपी ऊपर गोदाम म ले जाके हवस के शिकार बनाए के लगाइस आरोप। दिवंगत शिक्षाकर्मी मन के विधवा मन अनुकंपा नियुक्ति बर लगातार करत हे आंदोलन। कड़ा मौसम के बाद भी डटे हुए हे महिला मन के दल। कड़कड़ात जाड़ म आंदोलन करे ले कई महिला मन के तबीयत घलो होवत हे खराब। सरकार कति ले नइ दिखत हे कोनो सुगबुगाहट। गरियाबंद म मैनपुर के कुल्हाड़ी घाट रेंज म ओडिशा सीमा से लगे पहाड़ी भीतर नक्सली अउ सुरक्षा बल के जवान मन के बीच होइस मुठभेड़। दुनों कति ले होए गोलीबारी म कई नक्सली मन के संग जवान मन के घायल होए के मिले हे जानकारी। बैकुंठपुर नगर पालिका म क्रॉस वोटिंग के वजह से कांग्रेस ल मिले हार ऊपर सीएम जताए हे नाराजगी। सीएम भूपेश बघेल कहिस, पार्टी विरोधी गतिविधि नइ करे जाही बर्दाश्त, निश्चित तौर म तय होही जिम्मेदारी अउ करे जाही सख्त कार्रवाई। दुर्ग जिला के बोरी पुलिस लग्जरी कार के अंदर शराब तस्करी करइया ल करिस गिरफ्तार। पुलिस ह ये मामला म दू आरोपी ल अवैध शराब ले भरे कार संग पकड़िस। पुलिस दुनों कार ले 38 पेटी अवैध शराब करिस जब्त। बोरी थाना क्षेत्र के हे मामला। छत्तीसगढ़ के पहिली मुख्यमंत्री अजीत जोगी के एक बायोपिक बनत हे। ए फिल्म के नाव हे the Ajit Jogi. ये फिल्म के गाना म बॉलीवुड सिंगर उदित नारायण ह दिहिस अपन आवाज। हाल म ही मुंबई म एक गाना के रिकॉर्डिंग होइस, जेला उदित नारायण गाइस, जेमा संग दिए हे सिंगर रितु पाठक। धर्म संसद अउ संत कालीचरण के गिरफ्तारी वाले मुद्दा म बृजमोहन अग्रवाल करिस प्रेस कॉन्फ्रेंस। कालीचरण के गिरफ्तारी ल बताइस कांग्रेस के सुनियोजित प्लान। गिरफ्तारी ल बताइस महात्मा गांधी के सिद्धांत के विरुद्ध। कला संगीत विश्वविद्यालय खैरागढ़ म कर्मचारी के कोरोना संक्रमित पाए जाए म विश्वविद्यालय ल 5 जनवरी तक करे गइस बंद। विश्वविद्यालय के जम्मो कक्षा ल ऑनलाइन मोड म संचालित करे के लेहे गइस फैसला। प्रदेश कार्यकारिणी के बैठक म रायपुर पहुंचे कांग्रेस प्रभारी पीएल पुनिया बैकुंठपुर म होए क्रॉस वोटिंग ल बताइस गलत। कमेटी बना के जांच कराए अउ दोषी मन ऊपर सख्त कार्रवाई करे जाए के कहिस बात। प्रदेश म बेहतर शिक्षा, स्वास्थ्य अउ स्थानीय स्तर म युवा मन बर स्वरोजगार अउ रोजगार के व्यवस्था बनाए के संग ही भ्रष्टाचार मुक्त राष्ट्र निर्माण के परिकल्पना ल लेके अरुण पांडे ह सैकड़ों समर्थक मन के संग जनसभा के गठन करिस। जनसभा के परिकल्पना पंचायत अउ शहरी वार्ड स्तर म बेहतर शैक्षणिक अउ स्वास्थ्य संरचना के निर्माण के संग गुणवत्तापूर्ण शिक्षा अउ स्वास्थ्य व्यवस्था अंतिम व्यक्ति तक पहुंचाए के हे। संग म स्थानीय स्तर म ही युवा मन ल रोजगार के अवसर प्राप्त हो सकय, जेकर बर संघर्ष करे के हे लक्ष्य। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।